गुरुमङ्गलं, गुरुमङ्गलं, गुरुवारमङ्गलम्। ॐ मङ्गलं, ओंकारमङ्गलं, गुरुमङ्गलं, गुरुवारमङ्गलं। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। ओंकारमङ्गलम्। शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। गुरां दी सूरत, रब दी मूरत। ओ गुरां दी सूरत, रब दी मूरत। रब दा ऐ सरूप, मैनू भीख लैण दे। रब दा ऐ सरूप, मैनू भीख लैण दे। मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। बूटे बूटे पानी लाते, बूटे बूटे पानी लाते, ओ सूखे बूटे हरे बनाते। हाँ, बूटे बूटे पानी लाते, हाँ, सूखे बूटे हरे बनाते। इत्थां माली बन के आया, मैनू भीख लैण दे। इत्थां माली बन के आया, मैनू भीख लैण दे। मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भीख लैण दे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, आ जिथे ते सतगुर चरण टिकांदे। डुबदे पत्थर बी तर जांदे, डुबदे पत्थर बी तर जांदे। एह्दा तारण वाला आया मैनू भीख लैण दे। एह्दा तारण वाला आया मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जाए, गुरां दी महिमा गाई न जाए। त्रिलोकी इत्थे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा जो सरूप मैनू भीख लैण दे। रब दा जो सरूप मैनू भीख लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू भीख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया मैनू भीख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। शनि महाराज की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओम। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं? क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं? क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं? मेरी रोम रोम में रम जाओ, रोम में रम जाओ, मेरी रोम रोम में रम जाओ। घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं? क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं? मनमोहन है गिरधारी, हे मनमोहन है गिरधारी। सतगुरुदेव भगवान की जय। टाइम। केह्ड़ा सॉन्ग? हे मन मो मेरे रोम रोम में रम जाओ, मेरे रोम रोम में रम जाओ। धाम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। और बोलो। ओ धन न मांगूं प्रभु मान न मांगूं, धन न मांगूं प्रभु मान न मांगूं। और झूठी जग की शान न मांगूं, और झूठी जग की शान न मांगूं। देना है तो दे दो प्यारे, देना है तो दे दो प्यारे। एक जपने को हरि नाम। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। हर हर महादेव, श्री राधे। श्री राधे, हरि बोल। हे मनमोहन हे गिरधारी, ओ हे मनमोहन हे गिरधारी। पार करो प्रभु नैया हमारी, अब पार करो प्रभु नैया हमारी। जहाँ विध ना दर्शन चाहूँ, ओ जहाँ विध ना दर्शन पाऊँ, जहाँ विध ना दर्शन पाऊँ, अरे वहीं बसे सुखधाम। क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं, क्या मांगूं घनश्याम और मैं क्या मांगूं। श्री राधे। अब तो सुन लो प्रभु हमारी, ओ अब तो सुन लो प्रभु हमारी। मुझे दर्शन दे दो बांके बिहारी, मुझे दर्शन दे दो बांके बिहारी, मुझे दर्शन दे दो बांके बिहारी। बांके बिहारी कुंज बिहारी, ओ बांके बिहारी कुंज बिहारी। अब पकड़ो मोरी बाँह। क्या मांगूं जय हो। जय हो। ओ फिरत फिरत थक गई हारी, फिरत फिरत थक गई हारी। अवगुण मो से छूटत नाही, ओ अवगुण मो से छूटत नाही। मोहे दे दो चरण की छाँव, क्या मांगूँ घनश्याम और मैं क्या मांगूँ, क्या मांगूँ घनश्याम और मैं क्या मांगूँ। मोहे दे दो चरण की छाँव, क्या मांगूँ घनश्याम और मैं क्या मांगूँ, क्या मांगूँ घनश्याम और मैं क्या मांगूँ। सभी गाएं। हरि बोल। हरि बोल। ओ क्या मांगूँ घनश्याम और मैं क्या मांगूँ, क्या मांगूँ घनश्याम और मैं क्या मांगूँ। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। ओम नारायण, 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 नारायण। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, शिव महापुराण, शिव भक्तों, शिव गणों, हरि भक्तों, हरि भगवान। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हरि श्री राधे। जय हो। हर हर महादेव। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, इस कड़ाके दी गर्मी दे विच तुस अपना कीमती समां कड्ढियै परम पिता परमात्मा दी चर्चा सुना दे ओ। शिव पुराण अज्ज 9 दिन होई गेआ, शिव महापुराण दा पाठ चलदे। शिव पुराण च लिखे दा वेद व्यास कि जब जीव के अनेक जन्मों के पुण्य आगे आते हैं, करोड़ें जन्में दे पुन्न जिसलै ओह् अग्गें औंदे, फिर बंदे गी सत्संग मिलदा ऐ। इक दो पुन्न कन्नै निं, करोड़ें जन्में दे पुन्न कन्नै जीव गी शिव महापुराण दी कथा सुनने मिलदी। इस पाठ च बौह्ने दा मौका मिलदा ऐ। और शिव पुराण च दस्से दा कि जिन्ने कदम पुट्टियै बंदा इस कथा च, इस पाठ च औंदा ऐ, उसी इक-इक कदम पुट्टने दे इक-इक जग दा फल मिलदा ऐ। और जिसलै ओह् इस व्यास पीठ गी प्रणाम करदा ऐ, इक साल दे ओह्दे पाप खत्म होई जंदे। एह् शिव पुराण च लिखे। जिसलै अस व्यास पीठ गी प्रणाम करने आं, गुरु गद्दी गी प्रणाम करने आं। उसलै इक साला दे पाप बंदे दे खत्म होई गे। एह् कोई इस गद्दी पर पुस्तक निं ऐ, मत सोचेओ कोई पुस्तक ऐ, कोई पोथी ऐ। पोथी दे रूप विच भगवान शिव ने, शब्द रूपी भगवान। जिसलै अस भगवान शिव दे चरणें च आनियै प्रणाम करने आं, इक साल च साढ़े कोलों कोई वाणी कन्नै, शरीर कन्नै, मन कन्नै पाप होए दा होए, ओह् खत्म होई जंदा। थुआड़े उप्पर भगवान दी कृपा ऐ, तुस एड्डी एड्डी दूरा चलियै इस कड़ाके दी गर्मी च बैठे दे ओ। एह् तपस्या ऐ, आखदे न तपोराज। तप करने कन्नै सुख मिलदा। एह् तप करा दे ओ तुस। पुन्न करने कन्नै बंदा अमीर होंदा, पुन्न करने कन्नै बंदा सुखी होंदा, और पुन्न करने कन्नै बंदे दे जीवन दे विच तरक्की होंदी। जिसलै पुन्न मुक्की जान, सुख भी उस बंदे दा त्याग करी ओड़दे। पाप बंदे गी रोगी बनाई ओड़दे, पाप बंदे गी गरीब करी ओड़दे, पाप बंदे गी दुखी करी ओड़दे, और पाप बंदे गी घसीटियै नरक च लेई जंदे। मनुक्ख जन्म मिले दा ऐ, जिसलै तुस ऐसे सत्संगें च जंदे ओ ना, गुरुद्वारे, पाठ च, देवी देवता भी थुआड़ी प्रशंसा करदे न, देवी देवता भी थुआड़ी तारीफ करदे न कि वाह, मनुक्ख बनने दा इ'नें लाभ लेआ। ते जे बंदा मनुक्ख जन्म लेइयै बी गंदे कम्म करे ते ओह्दी देवता बी प्रशंसा, निंदेआ करदे न। परमात्मा गी आखदे, "परमात्मा, इसी तू मनुक्ख की बनाया? इसी ते मनुक्ख जोनी दा पता गै नहीं।" जिसलै तुस ऐसे कर्म करदे ओ, देवी देवता भी थुआड़ी तारीफ करदे न, थुआड़ा जन्म लैना सफल होई। और जिसलै बंदा कोई गंदे कम्म करदा ते देवता निंदेआ करदे, "परमात्मा, इसी मनुक्ख की बनाया? इसी ते तू कोई जानवर बनाना चाहिदा, इसी पता गै नहीं मनुक्ख जोनी।" एह् जेह्ड़ा अज्ज तुसें सत्संग मिला दा, पाठ च बौह्ने दा मौका मिला दा, एह् थुआड़े पूर्व जन्म दे पुन्न न। पूर्व जन्म च तुसें कुतै जग कीते दे, भंडारे कीते दे, तीर्थ स्नान कीते दे, दान कीते दे, अज्ज तुस सत्संग च बैठे दे ओ। भगवान आखदे, "जिस उप्पर राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, उसी में 20 क्रोहें उप्परा ठुआलियै लेई आना ऐ। पर जेह्दे उप्पर राम दी कृपा नेईं, ओह् बेचारा गेट भी नहीं लंघी सकदा।" क्यों? बड़ियां गड्डियां जा दियां, इस पासे कु'न मुड़ना ऐ जेह्दे उप्पर भोले बाबा दी कृपा हो? तो अज्ज इस पाठ दी विराम देना असें। अज्ज एह् पाठ समाप्त होई जाना, फिर साला गी धक्का लग्गी जाना। अज्ज साढ़े बिच सर्वजीत सिंह साबी जी आए दे न, बड़े अच्छे लीडर। मेरे कन्नै ते खैर काफी देर दी वाकफी ऐ। चकवाल बड़े बारी मिले दे मिगी साबी जी। 10 साल पैह्ले दी मेरे कन्नै इंदा परिचय ऐ। चकवाल मिले, टांडे मिले, सलारियां मिले, अज्ज खुंडे भी मेला होई गेआ। काफी अच्छे नौजवान नेता न और बड़ा अच्छा लोकें कन्नै तालमेल, क्योंकि मैं इ'नेंगी 10-12 साल दा इस इलाके च जाना। ईमानदार न और जनता कन्नै जुड़े दे न, जनता दी समस्या सुनदे न, फिर जनता दी समस्या जेह्ड़ी ओह् अग्गें पजांदे। नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर महादेव। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। द'ऊं जगह थुआढ़ा में बोर्ड पुआई ओड़ेआ। बस मी बोर्ड पुआंदे जाना, तुसें ताड़ियां मारदे जाना। तां कम्म होने, नेईं ते कम्म निं होंदे। जे तुस आखगे ओ नेईं पाना ते फिर कम्म निं होंदा, क्योंकि मी जानना ना। अजें पता निं मी थुआढ़ा बोर्ड किन्नी जगह होर पुआना। तुसें सिर्फ मेरे कन्नै हां मलांदे जाना, "हां जी, ठीक ऐ, ठीक ऐ महाराज।" फिर दिक्खो। तो इस करियै थुआढ़े पिंडा गी, इलाके गी मैं हैदराबाद बनाइयै जां। हैदराबाद बी गेआ, सड़कें दे उप्पर मशीनां लग्गी दियां घट्टा फंडने आह्लियां, इन्नियां सोह्नियां सड़कां, इन्ने सोह्ने, मतलब कोई गंद मासा नेईं। मिगी बड़ी सोह्नी सिटी लग्गी हिंदुस्तान। इक कक्ख निं खिल्लरन देआ दियां, मशीनां लग्गी दियां। मी चाह्न्ना औंदे बारी खुंडे औचे, झिलमिल झिलमिल होआ दा होऐ। तुसें मेरे आखने पर बस कम्म करदे जाओ। थुआढ़े वोट दी बड़ी कीमत ऐ, बहुत ज्यादा। इसी इ'यां नार्मल निं समझना ऐ। आओ, हुन कथा आह्ले पासै चलने आं, जिस लेई बैठे दे आं। शैड बी थुआढ़ा बनवाई ओड़ेआ, सड़क बी बनवाई ओड़ी। होर दस्सो केह् करवाना ऐ? बोलो। होर कुसै गी सद्दी लैन्ने। हून होर मिगी पता ते केह्, जिसलै शैड बनी ऐ, तुसें एसी चाहिदे, अगली बारी ओह् कम्म करगे। जेह्ड़ा जेह्ड़ा औंदा जाग, उसी आखगे, "भाई, इक इक एसी लांदा जा इत्थै।" शंकर भगवान की जय। गोपाला गोपाला जय नंद। भाई, मिगी इ'यां लग्गा दा जि'यां खुंडे लोक निं छड़े आए दे, देवी देवता बी I गेदे। देवता बी इत्थै आई गेदे। नेईं ते इन्नी कड़ाके दी गर्मी च बाहर निकलना बड़ा मुश्कल। पर तुस रिश्तेदारें समेत आई गेदे। अज्ज ते मी दिक्खा दा रिश्तेदार बी आए। मी कि'यां पता लग्गा दा? रिश्तेदारें दियां टौरां गै बक्खरियां। जेह्ड़े रिश्तेदार आए दे, उं'दे सूट दस्सा दे कि रिश्तेदार ऐ। पिंडा आह्लें दे सूट उ'ऐ पराने ते रिश्तेदारें दे नमें। हून मजा आन लगा हा, कम्म मुक्की गेआ, है ना? तुस घेरी घेरी बंदे मेरे कोल बजांदे जाओ। नारायण। नेईं, एह् जेह्ड़ी गल्ल मैं आखी ऐ, जायज निं ऐ रस्ते आह्ली? क्या एह् सांझी गल्ल निं ऐ? चिट्ठियां पाई। तैनू साडियां यादां ने आइयां, कदे आ ओ आ वे, दिल दिया मेहरमा, दिल दिया कदे आ ओ आ, ओ आ। जय हो। सभी हरि बोल। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ, ओए किते आ कमली देआ, ओ कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। मेहरमा दिल दिया, ओ कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। हरि बोल श्री राधे। रोज मैं कोठे ते काग उडामां। रोज मैं कोठे ते काग उडामां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ। साइयां। ओ मेरा हाल बुरा आ। साइयां। ओ कदे आ बड़ बेड़े ओ आ। बड़ बेड़े। मेहरमा दिलिया। साइयां। कदे आ बड़ बेड़े ओ आ। बड़ बेड़े। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। तेरे जेहा वे सानूं होर न कोई। तेरे जेहा वे सानूं होर न कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। तूं ना सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। ओ कदे आ बड़ बेड़े ओ आ। बड़ बेड़े। मेहरमा दिलिया। साइयां। कदे आ बड़ बेड़े ओ आ। बड़ जय हो। शाबाश। हरि बोल, जय हो। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरी। द्वारकानाथ साईं मेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरी। द्वारकानाथ साईं मेरे। मैं सना दा। एह् कोई भजन नहीं गा रहा मैं, एह् बुल्ले शाह दे शब्द न, काफियां। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे, तेरे जेहा मैनूं होर ना कोई। बुल्ले शाह ने जिसले गुरु पाया ना, गुरु मिलेआ। बगैर गुरु दे ते जिंदगी बंदे दी इ'यां कामें कुत्ते आंग लेखा होई। बिन मुर्शिद कामल बुल्लेआ तेरी, ऐवें गई इबादत की। गुरु दे बगैर ते जेह्ड़ी जिंदगी ऐ बंदे दी, ओह् जानवरें दी जिंदगी। बुल्ले शाह ने आखेआ। बुल्ला शाह जिसले अपने सतगुरु गी दिक्खेआ ते गुरु दा होई, फिर निं कुतै अग्गें पिच्छें गेआ। लोकें बथेरा आखेआ, "बुल्लेआ, एड्डी उच्ची जात तेरी, इन्ने मीर घरा दा बच्चा तूं, कुत्थै राइयें दे घर जाइयै सब्जियां ला दा ते झोटियां नुहाला दा। हाय हाय, प्यार दिक्ख, इश्क दिक्ख। अक्खां निही रजदियां गुरु दा दीदार कर। जिसलै गुरु दा होई गेआ ते लोकें उसी सदाई बी आखेआ, पागल बी आखेआ, पर उन्न केह् आखेआ, "हून जीवन शुरू होआ।" ओह् गुरु दे डेरे जंदा हा, ओह्दे उप्पर फतवा लग्गी, "एह् मसीत निं जंदा, इसी सजा दित्ती ऐ।" पैरें बेड़ियां पाइयां, फतवा लग्गी, धरीकदे धरीकदे लेआ दे गलियें दे बिच बुल्ले गी। फतवा केह् लग्गा कि तूं मसीत की निं जंदा? तेरे बाबे पड़दादे मसीत जंदे, तूं की छोड़ी ओड़ी? यार, जित्थै सुआद गै निं आवै, जित्थै बैर बरोध नफरत होवे, उत्थै जाने गी मन करदा? मन ते उत्थै करदा जित्थै प्रेम होवे ते आत्मा खुश होवे। जित्थै आत्मा गै निं मन्ना दी, उत्थै जाने गी कि'यां मन करदा? बुल्ले ने आखेआ कि मेरा मसीत मेरा गुरु ऐ। उ'नें पैरें पाइयां बेड़ियां ते धरीकन लगी पे। चल माफी मंग। दे लेआ दे हे, आड़के उप्परा लहू बगी गेआ, गोडे उप्परा लहू बगी गेआ। जिसलै गुरु दी कुटिया कोल पुज्जा ना, अपने पीर दी, अपने गुरु दे घरा कोल, आखला, "2 मिंट बंद करेओ भाई, मिगी धरीकना बंद करो।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" "मसीत दे अग्गें आ।" उन्नै आखेआ, "मेरी मसीत ऐ, मेरी मसीत, मेरे गुरु दा दीदार, मेरे मुर्शिद दा दीदार।" सतगुरु ने दिक्खेआ, बड़ा रौला पेदा, केह् होई गेआ गली च, कौन ऐ? दिक्खेआ ते बुल्ले दे पैरें गी बेड़ियां पाई दियां ते धरीका दे। बुल्ले ने आखेआ, "ओ सतगुरु, होर किन्नी परीक्षा लैनी?" धरीकने आह्ले उप्पर कोई गिला नहीं, गिला अपने सतगुरु को। मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआं बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआं बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। सोटा बन के वेख नजारा, सोटा बन के वेख नजारा। दसवें विच मिल गुरु प्यारा, दसवें विच मिल गुरु प्यारा। बेगल सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। ओ बेगल सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। हून तुसें गी इक मंत्र दिन्ना। हून जेह्ड़ा कोई नेता औंदा ना त्रीया, तुसें जानियै धुप्पा बेही जाना। सुना दे ओ? जिसलै औने आह्ला होग, मिगी दस्सी लै, ते तुसें उट्ठियै धुप्पा बेही जाना। मी आखना, "महाराज, दिक्खो किन्नी धुप्प ऐ, एह्दे उप्पर साया करी दिक्खो, लोक धुप्पा बेहियै सुना।" इक लैंटर पाई ओड़ो इत्थै, लोक अगली बारी सावां बेही, तुसें जानियै धुप्पा होई जाना। चलो, आखदे, कोई मिनिस्टर आया ते ओह्दा पिंडा बिच कोई खास बंदा, उन्नै दित्तियां मशीनां बंडने गी। ते मशीनां बंडी ओड़ियां ग्रां च, जेह्ड़ियां कोई बेचारियां गरीब औरतां मारी। ते क्या सुन्ने दी लंका दा राज राम लक्ष्मण गी नेईं देई सके? नेईं दित्ता, रावण दे भ्राऽ गी दित्ता। अपने टब्बरा गी नेईं दित्ता, रावण दे भ्राऽ गी देई ओड़ेआ। बाली गी मारेआ, किष्किंधा दा राजा हा बाली, बाली गी मारेआ ते क्या किष्किंधा दा राज राम अपने भ्राऽ भरत गी नेईं गै देई सके? पर ओह् ओह्दे भ्राऽ सुग्रीव गी दित्ता। सज्जनो, उंदियां पूजां दुनिया च होंदियां, उ'नेंगी दुनिया रब्ब मनदी, जेह्ड़े परोपकार करियै दुनिया दे बिच जान। जेह्ड़े लोक अपने गै टब्बरा धोड़ी सीमत रौह्न, उ'नेंगी कोई निं पुछदा। उच्ची सोच होनी चाहिदी। कम्म ओह् होन जेह्ड़े सारी दुनिया दे सांझे होन, ओह्दे च मजा बड़ा। 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिलिंग होया नागेश्वर। बोलो नागेश्वर भगवान। शिव पुराण च शिव जी दी शिवरात्रि दी कथा वर्णन। साला च इक बारी शिवरात्रि औंदी। वेद व्यास आखदे, जेह्ड़ा शिवरात्रि दा व्रत करदा, उसी साल जिन्न भोले बाबा आखदे, जेह्ड़ा शिवरात्रि दा व्रत करदा, ओह् मिगी अति प्यारा। साल दा, पूरे साला दा पुन्न शिवरात्रि दे व्रत करने कन्नै लब्भी जंदा। महाराज जी, नागेश्वर ज्योतिलिंग इक गुजरात, इक झारखंड, इक महाराष्ट्र। हून पता नहीं इं'दे तिन्नें च, तिन्नें गै सच्चे। जिसी अस नांदेड़ साहब आखने, महाराष्ट्र। हून त्यार होई गेआ बोर्ड पाने। सुनो, मैं सना दा हा, नंदेड़ साहब महाराष्ट्र च, जित्थे गुरु गोबिंद सिंह ने लास्ट मौके शरीर छोड़ेआ, तपस्या की। 10वें गुरु गोबिंद सिंह। ओह् जगह गुरु गोबिंद सिंह ने अपनी तपस्या लेई चुनी ही। मैं उत्थे भी गेआ, हजूर साहब, महाराष्ट्र। उत्थे गुरु गोबिंद सिंह ने तीर छोड़ेआ। जित्थे ओह् तीर डिग्गा ना, उत्थे गुरु गोबिंद सिंह चापी मारियै बेही गे। आखन लगे, "इत्थे भी तपस्या कर। एह् मेरी पिछले जन्म दी तपोभूमि ऐ। पिछले जन्म च मैं इत्थे तप कीते दा।" संतें महापुरुषें गी पता होंदा कि पिछले जन्म च मैं कौन हां। आले दुआले इलाका मुसलमानें दा, ओह् जगह नहीं देन। ओह् आखन, "तुसें केह् प्रूफ ऐ कि तुसें इत्थे तप कीते दा पिछले?" गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "जगह खोदो, 10-12 फुट उप्पर पिछले जन्म दा मेरा आसन पेदा होग, मेरा करमंडल पेदा होग, मेरी माला पेदी होग।" पिछला जन्म दस्सी ओड़ेआ गुरु गोबिंद सिंह। जिसले महाराज जी आले दुआले सारे मुसलमान, जिसले जगह खोदी, बिच्चा आसन बिछे दा लब्भा, करमंडलू लब्भा, माला लब्भी, जेह्ड़ी गुरु गोबिंद सिंह ने पिछले जन्म च दस्सेआ। अज्ज भी उत्थे पेई दी ऐ, ओह्दे दर्शन करदे न लोक। कि'यां तुप्पी लैंदे महापुरुष अपने पिछले जन्म दियां जगह? क्यों? जिसले मन निर्मल होई जंदा, साफ शीशे आंगर, फिर उसी अगला जन्म भी अपना लब्भा दा होंदा ते पिछला भी लब्भा दा होंदा। जिसले निर्मल मन होई जंदा। इक जीव ऐ ते इक आत्मा इस शरीर दे विच। इक जीव, इक आत्मा, दोए मिलियै बनी जंदी जीवात्मा। जीव जेह्ड़ा, एह् 24 तत्वें दा, एह् माया, इन्न माया आह्ले पासै खचोना। पंजिमा तत्व आत्मा जेह्ड़ा शिव ऐ। शिव केह्ड़े 24 तत्व? 10 इंद्रियां, पंज ज्ञान ते पंज कर्म, पंज उं'दे विशे 15, पंज आई गे महाभूत सब, 20, मन, बुद्धि, चित्त, अहंकार, 24। एह् 24 तत्वें दा जीव ऐ बंदे दे अंदर जेह्ड़ा भड़का। ते पंजिमा तत्व ऐ शिव। जिसले 24 तत्वें आह्ला जीव अपने अंदर शिव गी दिक्खी लैंदा, बस एह्दी समाधि लग्गी जंदी, फिर एह् बाहर दिक्खना बंद करी जंदा। बोलो शंकर भगवान। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। ओ सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे हे राम जी मेरे अंदर हनेरा, हे राम जी मेरे अंदर हनेरा। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां, अक्खां ते मेरियां कम्म निं करदियां। नी मैं दर्शन करना तेरा, मेरे अंदर दर्शन करना तेरा, मेरे अंदर। ओ सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। जीभ ते मेरी कम्म निं करदी, जीभ ते मेरी कम्म निं करदी। जीभ ते मेरी कम्म निं करदी, जीभ ते मेरी कम्म निं करदी। मैं सिमरन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। ओ सिमरन करना तेरा, मेरे अंदर हनेरा। ओ सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। ओ नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। ओ सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। ओ सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे। हत्थ ते मेरे कम्म निं करदे, हत्थ ते मेरे कम्म निं करदे। मैं सेवा करनी तेरी, मेरे अंदर हनेरा। नी मैं दान करना तेरे, मेरे अंदर हनेरा। भाई, जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् गरीब होई जंदा। शास्त्रें च लिखे दे, जो दान नहीं करते, वो गरीब हो जाते हैं। फिर गरीब होइयै ते पाप करदे, होर गरीब होई। मैं सना दा हा, शिव दी कथा चला दी, शिव महापुराण जी दा पाठ चला दा, जिदा नां गै भंडारी, भोला भंडारी, सब दे भंडार करने। आपूं नंग मनुंगा रौंह्दा ऐ, पर ओह्दे भगत अरबां पति सारे। रावण ओह्दा भगत, सुन्ने दी लंका देई ओड़ी, आपूं नंग मनुंगा। बानासुर ओह्दा भगत ऐ, 1000 बावां देई ओड़ियां, चांदी दे मकान देई ओड़े। शिव जी आखदे, कोई एह् गल्ल नहीं आखे कि मेरे नाम लैने आह्ला शहंशाह। तो साढ़े अज्ज दे इस पाठ दे विच शिव महापुराण पाठ चला दा ऐ। अज्ज इस पाठ दा विराम ऐ, अंतिम दिन ऐ। खैर, पाठ ते खत्म नहीं होंदे, पाठें गी विराम देने पौंदे। रब दा नां थोड़े खत्म होंदा। इस पाठ दे विच साढ़े कांग्रेस दे नेता अमरजीत सिंह कटवाल जी आए न, उंदा बड़ा बड़ा शुक्रिया, धन्यवाद। कटवाल साहब जिनें इस शिव महापुराण दे पाठ विच 21,000 रुपया दान कीता ऐ। ताड़ी मारो। क्योंकि शिव दी कृपा उंदे उप्पर, भोले बाबा दी कृपा, जेह्दे उप्पर भोले बाबा दी कृपा न, भोले बाबा ने ओह्दा हिस्सा पुआना पौना। सच बी आखना, जेह्दे पर किरपा नेईं होवे, ओह्दा हिस्सा नेईं पौंदा। महाराज कुत्थों कुत्थों चुनियै बंदे लिया दे, क्योंकि किरपा इसी आखदे, सतगुरुएं दी किरपा। तो साढ़े अमरजीत जी, थुआड़े इस इलाके दे, थुआड़े अपने इस एरिये दे कांग्रेस जी दे नेता न। दान ते ओह् उस्सै दिना दा देई गेदे, जिस दिना दा पाठ शुरू होए। पर मैं आखेआ, महां, "यार, उ'नेंगी बुलाओ ते सेही, ऐसे लोकें दा सम्मान करना चाहिदा।" ओह् ते उं'दी बड़ेआई ऐ कि उ'नें भगवान दे घर इ'यां मुट्ठ बंद करियै देई। खैर ऐ ते क्योंकि गुरमुख न, एह् ते उं'दी बड़ेआई ऐ कि जि'नें मुट्ठ बंद करियै छोड़ियै कि इस पाठ च मेरा हिस्सा पाएओ। पर कमेटी दा बी फर्ज ऐ ऐसे दानियें दा सम्मान करना, परमात्मा दे घर उं'दा, परमात्मा उं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे, उ'नेंगी तंदरुस्त रक्खे, और खास करियै ऐसा नेता तुसेंगी अपने एरिये दा लब्भे, अपने इलाके दा जेह्ड़ा नेता होंदा ना, ओह् 100 कम्म बंदे दे सुआर दा होए। कि'यां भला? न्हेरे सवेरे तुस उं'दे कोल मिली सकदे, ते जे दूरा दा होग ते कुत्थूं मिलगी? थुआड़े एरिये दे न, इलाके दे न, थुआड़े जाने पहचाने न, मतलब थुआड़े ग्रां दे गै लाई लैओ। एह् तुसें फखर होना चाहिदा कि साढ़े ग्रां दे ऐसे नेता न। मैं अपनी तरफा और सारी संगत दी तरफा बड़ा बड़ा उं'दा धन्यवाद करूं। और तुसें ऐसे नेता गी खु'ल्लियै वोटां पानियां और उ'नेंगी अगली बारी ओह् मंत्री बनियै इत्थै आओ, फिर मजा आओ। मिनिस्टर बनियै औन ते फिर अगली बारी खूब थुआड़े इस मंदर दे विच दान करन। जि'यां मैं सना दा हा कि और ऐसे नेतें दी जरूरत भी ऐ जेह्ड़े ऐसे धार्मिक कम्म दे विच, कोई भी परमात्मा दा कार्य चला दा ऐ, ओह्दे च सहयोग करदे। मैं भोले बाबा गी प्रार्थना करंग इस व्यासपीठ उप्पर कि हे भोले बाबा, इ'नेंगी कामयाब बनाया, तो तुसें भी खु'ल्लियां वोटां उ'नेंगी पानियां ते कामयाब बनाना। जेह्ड़ा मैं इत्थै आखी जा दा, अगले साल दिखचे, फिर मजा आवे। तो मैं अमरजीत हुंदे अग्गे आखूं कि दो शब्द अपने संगत दे सामने रखन, धन्यवाद करन। बड़ा लाभ होंदा अपने इलाके दे नेता दा, लीडर दा। तो मैं व्यासपीठ उप्परा डडवाल साहब दा बड़ा बड़ा सम्मान। तो दो शब्द रखङन साढ़े नेता साहब, संगत दा धन्यवाद करङन। गुरु महाराज दा इलाके च मैं बहुत बड़भागा कि तुहाडे इस जग दे विच तुहाडे दर्शन करन दे और महापुरुषां दे दर्शन करन दा मौका मिला। संसार दे विच जदों बंदा आंदा, गुरु महाराज ओहनूं भेजदे ऐ, संसार दे विच जाके चंगे कर्म करो, मानस देह केई जूनां बाद मिलदी, 84 लख जून बाद बंदा बनदा, मानस देह मिलदी ऐ। सिर्फ इक मानस ही ऐ जेहदी गुरु महाराज दी किरपा हो जाए और नाम जप सकदा गुरु महाराज दा। बाकी जीव जंतु मूंहों नहीं बोल सकदे, अपनी भाशा च बोलदे आ। पर सारेआं नालों बड्डी बड़ियाई मानस देह नूं दित्ती ऐ। जदों असीं जन्म लैंदे आं, जन्म लैण तों पैह्लां किसे दे पुत्त बन जांदे आं, किसे दे भतीजे बन जांदे आं, किसे दे भरा बन जांदे आं। संसार दे जेह्ड़े बंधन ऐ, उन्हां दी मोह प्यार दियां जंजीरां दे विच पै जांदे आं। असीं भुल्ल जांदे आं कि गुरु महाराज ने सानूं नाम जपण वास्ते, अपना जीवन संवारण वास्ते सानूं एह मानस देह दित्ती। बाबा जी ने 4 दिन पैह्लां, मेरा ख्याल है भी लगातार ही तुसीं इन्हां दे प्रवचन सुणदे हो। मैं पिछली बार भी जदों आया, बाबा जी दे प्रवचन सुणे और मैं इन्हां दे प्रवचनां तों बड़ा प्रभावित होया। मैं कह के गया, यार, अगली बार नूं मैनूं याद जरूर करो, मैं बाबा जी दे दर्शन करने आ। नगर निवासियां दा बड़ा धन्नवाद है, जिन्हां ने मैनूं इस गुरु चरणां दे विच नतमस्तक होण दा मौका दित्ता। मैं बहुता गुणी ज्ञानी ते है नहीं, ना मैनूं कोई बहुती धार्मिक गल्लां आंदियां। स्टेज तों पॉलिटिकल बंदिआं नूं जो मर्जी बुला लो, पर पॉलिटिकल जीवन भी जेह्ड़ा बंदे दा, ओह भी इक सेवा, सिर्फ सेवा भावना। जदों कोई सरपंच बनदा जां एमएलए बनदा जां कोई औह्दा मिलदा, ओह मिलदा गुरु महाराज दी किरपा नाल, औह्दा नहीं मिलदा। जे किरपा जदों हो जांदी है, जेह्ड़े लोक एमएलए बन जांदे आ, सरपंच बन जांदे आ, वोटां वारी तां गोडी हत्थ लांदे आ, बाद विच आ के जदों बन जांदे आ, फिर उन्हां दी धौन दे विच कीड़ा आ जांदा और फिर गुरु महाराज दी इदां मार पैंदी उन्हां नूं, हंकार आ जांदा। किसे ने कहा, "ज्यों ज्यों भिज्जे कंबली, त्यों त्यों नीवां हो।" जे तुहानूं गुरु महाराज तुहाडे ते बख्शिश कोई करदे ऐ, तुहानूं होर नीवां होना चाहिदा, होर संगत दे चरणां दे विच रब बसदा, संगत नाल जुड़ना चाहिदा। पर अज्ज जेह्ड़े पॉलिटिकल लोक ऐ, उन्हां ने बिजनेस बनाया, मैं इक बारी एमएलए बन जां, सरपंच बन जां, मेरा अगला जेह्ड़ा पिछला संवारेआ जावे। ओह् भुल्ल जंदे ऐ कि मैं इलाके दा चौकीदार आं, मैं इलाके दा सेवादार। मैं बहुता कुछ ना कहंदा होया, तुसीं सारे बधाई दे पात्तर ओ, जेह्ड़े गुरु चरनां नाल जुड़े ओ। नहीं कहंदा, धन्नवाद जी। हर हर महादेव। बम बम भोलेनाथ। तो मेरा लास्ट भजन है, सारे लोग जरा नाच के दिखाएंगे आज भगवान के दरबार में। अगले साल पता नहीं कितना रहना, कितना नहीं रहना। उमापति महादेव की। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। थोड़ी ठंड भी लगे, क्योंकि बैठे बैठे गर्मी लग रही है, पसीने आ रहे हैं ना सारे, इसलिए थोड़ा खट उठ के हवा भी लग जाए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, नचना पैंदा, नचना पैंदा। नचना पैंदा, नचना पैंदा। शाम दी खातिर नचना पैंदा। बुरा दे सामने नचना पैंदा। बुरा दे द्वारे नचना पैंदा। सामने होए शाम नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम नचना पैंदा ए। हाय, श्री राधे। सभी बोलिए अपने भाव से। जब आप मिलाए अखियां तो अथरू रुक जांदे, जब आप मिलाए अखियां तो अथरू रुक जांदे, लोक कमले कमले आखण लग जांदे, हाय, लोक कमले कमले आखण लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। श्री राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, शिव जी दा पाठ चला दा ऐ। भगवान शिव विराजमान न। इक भील जेह्ड़ा जंगलें च शिकार खेलदे, शिकारी, जेह्दे कोलों सारी जिंदगी दे विच कोई अच्छा कर्म नहीं, लेकिन लास्ट समय भगवान भोले बाबा ने उसी अपना बनाया। कैली बनाया? होई सकदा ओह्दी निज्जत बड़ी अच्छी हो। परमात्मा दा संबंध साढ़े बाहर कन्नै नहीं होंदा। बाहर दी सुंदरता संसार दिखदा, अंदर दी सुंदरता परमात्मा ने। परमात्मा बंदे गी अंदरा दिखदा ऐ कि एह्दी अंदर कैसा ऐ, एह्दी निज्जत कैसी ऐ। केईं बारी बाहरा अस दिक्खा दे होन्ने आं, लेकिन जो दिक्खा दे होन्ने आं, ओह् होंदा नेईं। शिव पुराण च दस्से दा ऐ कि इक वीर शिकारी जेह्ड़ा जंगलें च रौंह्दा हा ते शिकार खेलदा हा। अज्ज लास्ट दिन ऐ, बस मैं थोड़ी कथा सनाइयै फिर विराम लेंग। भगवान कहते हैं, अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, अगर एक बार कोई मेरी शरण में आ जाता है तो मैं उसको अपना बना लेता हूं। मैं कुसै दे अवगुण नहीं देखदा। इक बारी ओह् मेरे द्वार खड़ोइयै आखी ओड़े कि प्रभु, मैं तेरा हां। भगवान आखदे, फिर ओह् मैं उसी अपना बनाई लैंदा। बंदा आखदा एह् ना, बंदा आखदा एह्। अजामल दी कथा सुनदे ओ कि अजामल ने जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते। लास्ट समें परमात्मा दा बनी गेआ। नारायण। राजे भरत ने सारी उम्र राम राम जपेआ, अंत समें हिरण बनी, कोई पता नहीं लगदा। ओह्दी लीला, ओह्दी लीला दा कोई पता नहीं लगदा। भील शिकार खेला दा हा ते ओह् शिकार खेलियै गै अपनी जीविका चलांदा हा, अपने परिवार दी अपनी। कोई लब्भी जाना बंदा, उसी लुट्टी लैना। जिन्ने धोड़ी बंदे गी नेईं ज्ञान होवे, बंदे दे कर्म जेह्ड़े ओह् सुधरी निं सकदे। इक दिन शिकार खेला दा हा, स्याला दे दिन हे, सर्दियां हां, बरखा पवा दी ही, उसी कोई शिकार नहीं लब्भा। इक ते ठंडा च थरदा रेहा, दूआ उसी कोई शिकार नहीं लब्भा। सोचन लगा, अज्ज घर कि'यां जावां? घर बच्चे भुक्खे होने, ओह्दा कम्म बी इ'यै हा, जो लेआना ओह् बच्चें गी खलाना। लेकिन ओह्दा मन साफ हा। उप्परा कर्म ओह्दा जरूर हा, पर मन ओह्दा बड़ा पवित्र हा। महाराज जी, जिसलै ओह् शिकार खेला दा हा ना, सारा दिन उसी कोई खाने गी नहीं लब्भा, शिकार नहीं लब्भा। बरखा पवा दी ही, उन्नै इक मंदरा दे विच आसरा लेई लेआ। शिव जी दा मंदर है भोले बाबा दा, उत्थे आसरा लेई लेआ। खाने गी कक्ख नहीं लब्भा, भुक्खा रेहा। मंदरा दे अंदर बेहियै ना सोचा दा, बाहर बरखा लग्गी दी, जां कुत्थे? मंदरा दे अंदर बेहियै महादेव, महादेव, महादेव आखी जा, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। भगवान भाई खुश होई, पैह्ले कदें नहीं आखे दा। जद तक बंदा मना प्रायश्चित नहीं करे, गल्ल नहीं बनदी। पश्चाताप करने कन्नै इंसान दे पाप खत्म होई जंदे। भोले बाबा दे मंदिर च बैठे ने, ओह्दे अंदर आवाज निकली, परमात्मा, मैं बड़ा बड्डा पापी, आपूं गै आखा दा, बड़ा पापी आं भगवान, तू मनुक्ख बनाया हा, पर मैं मनुक्खें आह्ले कर्म नहीं कीते। इ'यां लगा बेचारा प्रायश्चित करन, मैं मनुक्खें आह्ला कर्म कोई नहीं कीता, मगर प्रभु, तू इन्ना सोहना जामा दित्ता, लेकिन मैं जिन्ने कर्म कीते, सब गंदे कर्म कीते। रोई पेआ, अक्खें चों अत्थरू बगी, प्रायश्चित होई। बस जेह्ड़ा प्रायश्चित कर लैंदा, ओह्दा लेखा खत्म होई जंदा। जेह्ड़ा प्रायश्चित नहीं करदा, ओह्दे पाप कन्नै चली जंदे। जिस पाप दा तुस प्रायश्चित करगे, इत्थै मुक्की जाना। जिस पाप गी तुस छपालगे ओ, ओह् कन्नै चली। सच में प्रायश्चित करदा रेहा बेचारा। रात पेई, जंगल च रात आई, तीर कमान कोल, शिकारी, कोल नदी ही। जिसलै रात पेई ना, इक हिरनी पानी पीन आई। ओह् शिकारी बड़ा खुश होआ, सोचा दा, सारी दिना दा भुक्खा हा, मेरा परिवार भी भुक्खा। चलो, एह् हिरनी आवा दी ऐ। ओह् फटोफट इक वृक्ष उप्पर चढ़ी, बिल पत्तर दा बूह्टा हा, ओह्दे उप्पर छप्पियै बेही गेई। बरखा पवा दी ही, ठंड बड़ी ही। ख'ल्ल मंदर है शिव जी दा। जिसलै ओह् हिरनी पानी पीन लगी ना, ते उन्नै तीर कस्सी लेआ मारने लेई, ते इसी मारियै खां। जिसलै तीर चलान लगा ना, ते पानी ही मूंढे उप्पर बोतल बन्नी दी, जेह्ड़ी होंदी नी रबड़ा जेही दी बोतल, ओह् पानी दो बूंदां डिग्गेआ ते ओह् शिव जी दे शिवलिंग उप्पर पेई। ख'ल्ल मंदर, उप्पर बूह्टे ते चढ़े दा शिकार। इक बिल पत्तर टुट्टा ते ओह् बी मंदर दे उप्पर चढ़ी गेआ। शंकर भगवान ने ओह्दी पूजा स्वीकार करी। उन्नै आखेआ, इन्नी सर्दी पवा दी ऐ, इन्नी ठंड ऐ, शिवरात्रि दा दिन। में पैह्लें तुसें सनाया कि शिवरात्रि दा व्रत सारे व्रतें दा राजा। शिवरात्रि दा व्रत ते देवता भी करदे अपनी तरक्की लेई, अपनी ऐश्वर्य लेई। शिव जी ने पूजा ओह्दी स्वीकार करी लेई। जि'यां ओह् हिरनी गी तीर मारन लगा ना, छेड़ होई ते हिरनी ने उप्पर दिक्खेआ, कोई शिकारी ऐ, तीर कस्से दा। हिरनी बोली, हिरनी आखन लगी, "मड़ा, एह् केह् करा दा तूं?" आखदा, "करा दा कि'यां, सारे दिना दा भुक्खा, ठंडा च ठरा दा, बच्चे मेरे भुक्खे न, में शिकारी आं, में तुगी मारियै खाना, में तुगी मारियै अपनी बी भुक्ख मटानी ते टब्बरा दी भुक्ख मटानी।" हिरनी गड़ाका मारियै हस्सी। जेह्ड़े ज्ञानी लोक होंदे न, ओह् मौती कोला निं डरदे, उ'नें मौत जित्ती लेई दी होंदी। मौती कोला डरदा पापी बंदा। जिन्ना पापी बंदा होग, इन्ना उसी मौती दा मता डर होग। और जिन्ना ज्ञानी बंदा होग, मौत गी दिक्खियै खुश होग, क्योंकि उसी पता है कि मरना सच है। एह् ते सच ऐ, जिस दिन अस आए हे, उस दिन बी साढ़े कन्नै मौत लग्गी गेदी। इसी अस स्वीकार करने आं। तुस दिक्खा दे ओ, अज्ज 2026 चला दा ऐ, 1926 दा इक बी बंदा थुआढ़े च नेईं, उसलै बी दुनिया ऐ। अज्ज तो 100 साल आह्ला बंदा इक निं थुआढ़े च, कुत्थै चली गे ओह्? कुत्थै गे ओह् लोक? साढ़े आंगर लेखा ओह् बी मेरी मेरी करदे न। जि'यां अस मेरी मेरी करा दे आं इस मौके, इ'यां ओह् बी करी गे, पर चली कुत्थै? इस सरां दे विच परमानेंट रौह्ने आह्ला कोई उ'ऐ बंदा जेह्ड़ा नेकी करियै जा। जेह्ड़ा नेकी करियै जाग, ओह् दुनिया च मरदा निं, ओह् निं मरदा, मरदा पापी बंदा। महापुरुष निं मरे, महापुरुष जींदे न, उं'दे नांऽ चला दे, उं'दियां बाणियां चला दियां, उं'दियां कथां चला दियां। मरेआ ओह् बंदा जेह्ड़ा पाप करियै गेआ। जिन्ने ब्रह्म ज्ञानी ऐ, जिसी ज्ञान ऐ, उसी मरने दा मासा डर नहीं। कबीर ने आखे दा ना, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूर्ण परम आनंद।" जिसलै तुस भी भजन करगे ओ, जीने दा ढंग आई जाग। जीने दा ढंग। हसदे हसदे मौत गी गले लाई लैंदे जेह्ड़े ज्ञानी लोक। तुसें दिक्खे नी? गुरु गोबिंद सिंह दे जिसलै दो बच्चे नीहें च चनोआ दे हे, जींदे हे, ते ओह् कोई रोए थोड़े, दुखी थोड़े, बिल्कुल उं'दे चेहरे पर नूर चमका। उ'नेंगी मौत भी नहीं डराई सकी। इत्थै अच्छे कर्म करन आए दे आं, नेकियां करन आए दे आं अस। एह् ते इ'यां चार दिन दा जिंदगी करियै जागे, दुनिया याद। जेह्ड़ा जोड़ी ओह् सोड़ी ऐ, जेह्ड़ा देई ओह् लेई। हैरान होइयै जेह्ड़े नीहें च चिना दे, ते इ'नेंगी ते डर गै कोई निं। डर कुत्थूं होना महाराज जी? ओह् एह्दे कोलू अग्गें नंद च होंदे। इत्थै ते सिर्फ टाइम पास करन आए दे होंदे बच्चे। तुसें दिक्खेआ निं इतिहास पिछले दिन? हिरनी ब्रह्म ज्ञान, हिरनी गी ज्ञान ऐ, शिकारी गी ज्ञान ऐ। हिरनी गड़ाका मारी हस्सी, जिसलै उन्नै तीर कस्सेआ ना, ते हिरनी बोली, "शिकारिया, धन्न भाग मेरा कि मेरे शरीर कन्नै तेरी भुक्ख मिटी जा, मेरे शरीर कन्नै तेरे परिवार दी भुक्ख मिटी जा।" मैं बड़ी भागी आं। ओह् बंदा कैह्दा जेह्ड़ा कुसै दे कम्म नहीं आ। बिल्कुल स्हेई, बिल्कुल स्हेई। जेह्ड़ा बंदा कुसै दे कम्म नहीं आ, ओह् बंदा। तुस चली जाओ, दुनिया तुसें याद करे महाराज। पर मिगी बड़ी शैल गल्ल लग्गी साढ़े अमरजीत हुंदी। उ'नें आखेआ ना, सब तों खतरे दी घैंटी होंदी जिसलै बंदे गी कोई औह्दा मिलदा, उसलै बंदे दा दमाग खराब होंदा। बड़ी शैल गल्ल ही। लेकिन जेह्ड़े रब दे प्यारे लोक न, उ'नेंगी औह्दा बी मिले, धन बी मिले, ओह् नीमे होंदे। ओह् इन्ना कोई, ओह् सब कुछ सतगुरु दा समझना। बस जेह्ड़ा सतगुरु दा समझना सिक्खी गेआ, ओह् दुखी कि'यां होग महाराज? ओह् निं दुखी। दिक्खो, साढ़े कड़वाल साहब होने, कड़वाल साहब होने अज्ज तो 4-5 दिन बाद पैह्ले पैसे दित्ते, 21,000 रपेआ। उ'नें कुसै गी सनाया? चुप करियै देइयै जाई, चुप करियै देइयै जाई। इत्थै लोक 10 रपेऽ दिंदे न ते पैह्ले मैक फड़ियै आखदे, "मैं 10 रपेऽ देन लगे।" ताड़ी मारो ऐसे बंदे। कुसै ने मंगे नहीं, कुसै ने आखे नहीं, आपूं फड़ाइयै जाई। परमात्मा दा कार्य ऐ। इत्थै दित्ते दा घटना थोड़ी, बधना, विद सूद बधी जाना। चिंता उस पैसे दी करनी जेह्ड़ा पैसा साढ़ा गलत जगह लग्गा, ओह्दी चिंता करनी। इत्थै कैह्दी चिंता महाराज? इत्थै कोई चिंता नेईं। उस्सा समें ऐसा नेता होवे ते लोकें दा भला करी सकदा, जिदी ऐसी सोच हो, जिदी ऐसी सोच है, जेह्ड़ा इस सोच लेई निकले दा, यार, मिगी मौका दित्ता सतगुरु ने, मैं समाज दी सेवा करदा। ऐसे भी लोक हैं, ऐसे भी लोक हैं जिन्हें मौका मिलदा, बस अपना घर भरी लैना। ओह् जेह्ड़ा मैं तुसें दस्सेआ भी कड़ाह अपने गै टब्बरा च बंडोई, बाहर गेआ ही नहीं। हिरनी आखन लगी, "शिकारिया, धन भाग मेरे कि मिगी मारियै भुन्नियै खागा ते तेरी भुक्ख मिटग, तेरे टब्बरा दी भुक्ख मिटग।" जे बंदा कुसै दे कम्म आवे ते ओह् कर्मे आह्ला होंदा, भागें आह्ला होंदा। एह् शरीर रौह्ना निं, इक दिन मिट्टी बनी जाना ऐ। पर चलो, जे कुसै दे कम्म आवा दा ते अच्छी गल्ल ऐ। एह् गल्ल आखी हिरनी ने कि मी थोह्ड़ा जेहा मिगी समां दे, फिर मी औनी आं, मेरे बच्चे घर भुक्खे न, निक्के निक्के मेरे बच्चे न, मी जां उ'नेंगी दुद्ध पलैङ। ओह् अपनी मां गी दिक्खा दे होने, क्योंकि मैं बाहर चारा चरन आई दी ही, पानी पीन आई आं। जे तू मिगी हून मारी ओड़ना ते तुगी पाप लग्गना, क्योंकि मिगी निं मारेआ, तू मेरे बच्चे भुक्खे मरी जाने न, ओह् पाप तुगी लग्गी जाना। जा, मैं तेरे कन्नै वचन करनी आं शिकारिया। सत्संग सुनेआ उस शिकारी ने हिरनी दा, जीवन बदली गेआ, जीवन बदली गेआ। सत्संग बंदे दे जीवन गी बदलदा। अज्ज धोड़ी जेह्दा भी जीवन बदलेआ, सत्संग ने बदलेआ। बगैर सत्संग दे कुसै दा नहीं बदलेआ अज्ज धोड़ी जीवन। खरे हिरनी सतगुरु बनी आई। आखन लगी, जे तू मिगी मारी लैगा इस मौके ते मेरे बच्चे मरी जाने भुक्खे। मैं जां उ'नेंगी दुद्ध पलैङ, उं'दी जान बचग। इ'यां ओह् बलगा दे न, उ'नें बी मरी जाना, तुगी पाप लग्गना। मिगी ते तू खाई लैगे ते तेरा जीवन नरक बनी जाना। पाप बंदे नरका च लेंदे। मिगी थोह्ड़ा जेहा समां दे, मैं बच्चें गी दुद्ध पलाई आनी आं ते अपने बच्चे अपनी भैनां गी सौंपी आनी आं, अपने पति गी सौंपी आनी आं, भई मैं चली आं, शिकारी भुक्खा ऐ, मिगी मारी उन्न खाना ऐ, मेरे बच्चे सांभी लैओ, क्योंकि ओह् अपना बच्चे सांभन, तू मिगी खाइयै ते भुक्ख मिटाई। शिकारी आखा दा, पागले, कोई मौत गी मरने लेई कोई औंदा? तू मिगी धोखा देआ दी ऐ, मैं निं तुगी छोड़ना, मैं सारे दिना दा भुक्खे दा। एह् शिवपुराण दी कथा ऐ, शिवरात्रि दी कथा। मैं शिवपुराण दी कथा सना दा, कोई कोलू कक्ख नहीं सना दा। आखन लगा कि तू दोबारा औगी मेरे कोल? ऐसा होई गै नहीं सकदा कि कोई बंदा मरने लेई आवे। केह्ड़ा बंदा मरने लेई आवा दा? तू मिगी धोखा देई जा दी ऐ, मैं सारे दिना दा भुक्खा, मेरे बच्चे भुक्खे न, मैं तुगी जाना नहीं देना। हिरनी ने केह् आखेआ? उन्नै आखेआ, सुन शिकारिया, सारे इक्को लेह् लोक नहीं होंदे, तू सारें गी इक गिनती च नहीं गिन। कुछ इस दुनिया च ईमानदार लोक न, जिंदी खातर एह् धरती खड़ोती दी, जिंदी खातर एह् समाज चला दा। कुछ है लोकें दे विश्वास, सारे इक जैसे नहीं है। हिरनी ने आखेआ, सुन, हिरनी ने आखेआ, "मिगी ओह् पाप लग्गे जे में बापस निं आं, जेह्ड़ा पाप इक चेले गी गुरु कन्नै धोखा करने च लगदा ऐ।" जेह्ड़ा चेला गुरु कन्नै धोखा करदा ऐ, ते जिस नरका गी ओह् चेला जाए, उस नरका गी में जां, जे में अपने बच्चें गी सौंपियै बापस नेईं आं। एह् बड़ा बड्डा पाप ऐ, जेह्ड़ा गुरु कन्नै धोखा करदा, जेह्ड़ा गुरु द्रोही, बड़ा बड्डा पाप ऐ। हिरनी आखा दी, महाराज जी, उस नरका गी नेईं जां, जिस नरका गी इक चेला गुरु कन्नै धोखा करियै नरक जंदा, ओह् नरक मिगी मिले, जे में बापस नेईं आं। शिकारी दी बुद्धि कम्म करी गेई, यार, में इक बंदा होइयै इन्ना ज्ञान मेरे च नेईं। में बंदा होइयै नलायक आं, एह् जानवर होइयै इन्नी स्यानी, इन्नी समझदार, इन्ना सोह्ना सत्संग सना दी, इन्नी गुरमुख ऐ। गुरमुख दी चाल बक्खरी होंदी, गुरमुख दी वाणी बक्खरी होंदी और गुरमुख दा कर्म बक्खरा होंदा। ओह्दा हर इक चीज परोपकारी। उन्नै आखेआ, "जा।" शिव जी दी बी किरपा ही, "जा तू बच्चे अपने भैना गी सौंपी आ ते आई आयां, में बलगा इत्थै, क्योंकि में सारी दिना दा भुक्खा, मेरी भुक्ख मटानी आ।" हिरनी चली, शिकारी बलगदा रेहा। हिरनी गी ओह्दे पति ने पुच्छेआ, ओह्दे बच्चें पुच्छेआ कि अज्ज तू लेट कि'यां होई? उन्नै आखेआ, इन्ने धड़ी जेह्ड़ी ओह्दी भैन ही ना, ओह् अपनी भैना गी तुपदी तुपदी उस्सा नदी पर आई, उस्सा पत्तना पर, जिसी उन्नै बच्चे सौंपने। जिसलै ओह्दी भैन उस्सा पत्तना पर आई, शिकारियें ने सोचेआ, "ओहो, इक होर आई ऐ, चलो इसी मारियै खाई लैओ।" ओह्दी भैन। शिकारियें ने फिर तीर कस्सेआ। ओह् जेह्ड़ा मूंढे उप्पर बोतल ऐ पानियै दी, ओह् फिर डुल्ली, जिसलै नीला होआ, ओह् पानी शिवलिंग दे उप्पर पेआ। इक बिल पत्तर टुट्टा ते शिवलिंग उप्पर पेआ। शंकर भगवान ने उस शिकारिया दी दूए टाइम दी पूजा स्वीकार करी। ओह् कोई पूजा नहीं करा दा ऐ, कोई पूजा नहीं करा दा, लेकिन भगवान दी पूजा स्वीकार करा दा। क्यों? ओह्दे अंदर दया बड़ी। दया बड़ा बड्डा इक धर्म ऐ। जिस बंदे अंदर दया नहीं, ओह्दे कोल धर्म नहीं। दया, सैह्न शक्ति, परोपकार, एह् बंदे गी उप्पर लेई जंदे महाराज। एह्कड़े गुण बी फिर रब ओह्दे हिरदे च पांदा, देने आह्ला ते ओह् ऐ। रब ने कुसै गी कोई डांग थोड़ी मारनी ऐ, रब ने बंदे दी बुद्धि भ्रिश्ट करनी। जिदी बुद्धि भ्रिश्ट होई, ओह् मरी। जिसी ज्ञान मिली गेआ, रब दी किरपा होई। जिसलै तीर मारन लगा, हिरनी ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "शिकारिया मिगी मारा दा?" "हां।" "अच्छा, ठीक ऐ, खरी गल्ल ऐ, तू मिगी मारी लै ते खाई लै, अपनी भुक्ख मटाई लै, बड़ी भागें आह्ली आं मी ते तू मिगी मारा दा। पर इक गल्ल ऐ, सुन, मारी लै, पर इक कम्म करेआं, मी अपने घर आह्ले गी सनाइयै निं आई। मेरे बी बच्चे न निक्के निक्के, में बी बच्चे सौंपी आनी आं ते फिर औनी आं ते तू मारियै खाई लै।" आखन लगा, "तेरे आंगर लेखा इक पैह्ले मेरे कन्नै धोखा करियै गेई। जि'यां तू धोखा करा दी, इ'यां पैह्ले बी इक करियै गेई ऐ। अद्धी रात होई गेई, उसी बलगदे अजें धोड़ी आई गै नेईं। मी तुगी मारना, मारना।" उन्नै आखेआ, "मारना कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़े। मी ते करमे आह्ली आं कि तेरे टब्बरा दी भुक्ख मटां, पर मड़ा मेरे बच्चे न, सनाई आंदे ते फिर में बापस आई जाना।" उन्नै आखेआ, जे में बापस नेईं आवां, मिगी ओह् पाप लग्गे, जेह्ड़ा पाप इक पुत्तर मां प्यो दी सेवा नेईं करदा। पुत्तर किस लेई मंगेआ जंदा? इस लेई मंगेआ जंदा कि बुढ़ापे च साढ़ी ओह् सेवा करे। ते जेह्ड़ा पुत्तर मां प्यो गी मारे, गालियां कड्ढे, जिस दिन मां प्यो दे अत्थरू बगे, उस दिन पुत्तरा दे पुन्न खत्म। सज्जनो, जेह्ड़ा अपने मां प्यो गी खुश नेईं रखदा, ओह् आखग कि में रब खुश करी लैंग, कदें नेईं होई सकदा, कदें बी नेईं होई सकदा। पैह्ले तेरे कन्नै माता पिता दा आशीर्वाद होग ते फिर तेरे कन्नै रब दा आशीर्वाद होग। जे मां प्यो गी तू मूंह नेईं लांदा, मां प्यो दी तू सेवा नेईं करदा ते रब मनान चली पेआ, गल्ल नेईं बननी, नेईं बननी। मां प्यो दी सेवा करने आह्ला बंदा घर बैठे दे रब पाई लैंदा, घर बैठे, उसी कुतै जाने दी नेईं। थोह्ड़ा जेहा ध्यान देआ करो बजुर्गें आह्ले पासै। बड़ी मुश्कलें पुत्तर मंगे जंदे, ते जे ओह् पुत्तर बुढ़ापे च मां प्यो गी बुलाए नेईं, ते सज्जनो, जिसलै मां प्यो रोगन, ओह्दे पुन्न खत्म हो जांदे। जा होई जा कुड़ी, उसी बी छोड़ी ओड़ेआ, सत्संग कीता, छोड़ी ओड़ेआ। दया होंदी जा दी ना, हिरदा उं'दा साफ होंदा जा दा, मन साफ होंदा जा दा, उस हिरनी दा पवित्र होंदे जा दा हिरदा। आखा जा कुड़ी होई जा। ओह् शिकारी जेह्ड़ा इन्ना जालम हा कि जानवर बी ओह्दे अल दिक्खियै जंगल छोड़ियै नट्ठी जंदे हे। ओह् शिकारी जिस पापिया गी सुनियै लोक जंगलें चों लंघदे नेईं हे, अज्ज सत्संग दे प्रभाव कन्नै उस शिकारी दा मन बदली। यार, मेरे बी बच्चे हैन, इं'दे बी बच्चे हैन, जा तूं बी जा। जिसलै ओह् घर गेई, पिच्छे पिच्छे उं'दा पति तुपदा तुपदा आई गेआ। दौनें हिरनियें दा जेह्ड़ा घर आह्ला हा ना, हिरन, शैल हट्टा कट्टा, ओह् बी उस्सै बेल्लै बत्तना पर आई गेआ, 3 बजे। शिवरात्रि दा दिनें बी व्रत होई गेदा हा, लब्भा निं खाने गी ते व्रत होई, कोई व्रत रक्खेआ निं, होई गेआ। ते राती बी सारी रात जागदा रेहा। मंदर हे कल, मंदर दे कोल बेहियै शिव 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 जपदा रेहा। ठंडा कन्नै जगोंदा, ठंडा कन्नै नींदर निं औंदी। जिसलै हिरन पानी पीन लगा ते उन्नै फिर तीर कस्सेआ, फिर दो बूंदां पानी शिवलिंग पर पेआ, इक बिल पत्तर पेई। शंकर भगवान ने तीसरे पैर दी पूजा ओह्दी स्वीकार कर ली। भोले बाबा दा कनैक्शन जुड़ा दा हा। ओह् बेशक निं लभदा, पर उसी तुस सारे लब्भा दे। बेशक तुसें नेईं लब्भा दा, उसी तुस इक इक बंदा लब्भा दे। जिसलै तीसरा आया ते उन्न बी इ'यै गल्ल आखी, उन्न आखेआ कि मारेआ निं मिगी, मारी लै तूं, अच्छी गल्ल ऐ, लेकिन मिगी अपनियें पत्नियें गी अपने बच्चे सौंपी जान दे, फिर में औन्ना ते मारी लैयां। जिसलै महाराज उसी बी छोड़ी ओड़ेआ, तूं बी जा। 4 बजे कन्नै सारा गै टब्बर आई गेआ। वचन कीते दे हे ना, वचन बंदे दे कन्नै जंदा, शरीर बंदे दे कन्नै निं जंदा, वचन जंदा। महाराज जी, थोह्ड़ा वचन उप्पर पैह्रा देआ करो। 4 बजे उस हिरना ने अपनियां दोए पत्नियां लेइयां। बड्डी आखा दी, "मी जाना, मी वचन करी आई दी आं।" वचन बंदे दे कन्नै जंदा। निक्की आखा दी, "में बी वचन करी आई दी आं शिकारिया कन्नै।" ओह् बी चली पेई, बड्डी बी चली पेई। हिरन आया, आखन लगा, "में बी वचन कीते दा ऐ, में बी जाना, शिकारी बलगा दा ऐ।" जेह्ड़े बच्चे हे, ओह् बी चली पे, आखन लगे, "मां प्यो निं रेह् ते असें इत्थै केह् करना?" सारा गै परिवार उस हिरना दा उस पत्तना उप्पर आई गेआ नदी दे, जित्थै शिकारी शिकार तुप्पा दा। शिकारी बड़ा खुश होआ, अज्ज मेरा शैल मौका लग्गी गेआ। दो हिरनियां, इक हिरन, उं'दे बच्चे जिसलै आए, उ'नें उस शकारी गी आखेआ, "शकारिया, आ भाई, असें तेरे कन्नै वचन कीते दा हा, असें तेरे कन्नै वचन कीते दा हा, आ मार ते खाई लै असें। हून सानूं कोई चिंता नहीं, मारियै ते खाई लै।" महाराज जी, कोल मंदर है शिव जी दा, जिसलै ओह् तीर चलान लगा, फिर पानिया दियां बूंदां पेइयां, शिवलिंग उप्पर पेइयां, इक बिल पत्तर पेई, चौथे पैर दी पूजा शंकर भगवान ने स्वीकार करी लेई। जिसलै चौथे पैर दी पूजा स्वीकार होई ना, हिरन आह्ला परिवार आखा दा, "सानूं मार ते खाई लै।" मड़ा, शकारिये दी बुद्धि बदली गेई। उन्न आखेआ, "ओह् जानवर होइयै अपना धर्म नभा दे, एह् जानवर होइयै अपना धर्म नभा दे, ते मी बंदा होइयै अपना धर्म नहीं नभा दा। मी कैसा बेवकूफ इंसान आं, अपने बच्चें दी खातर, अपने शरीर दी खातर इं'दे निक्के निक्के बच्चे खाई ओड़ां, इ'नेंगी खाई ओड़ां। ओह् जानवर धर्म नभा दे न, लेकिन बंदा धर्म नहीं नभा दा।" बंदे दा धर्म अज्ज पता नहीं कुत्थै डुब्बी। जानवर अपना धर्म नभा, बंदा नहीं नभा। धर्म बंदे दे कन्नै जंदा, होर कुछ नहीं जंदा। उस्सा समें शकारी ख'ल्ल आया, ख'ल्ल आनियै उस हिरना दे परिवार अग्गें हत्थ जोड़ियै माफी मंगन लगी पेआ। आखन लगा, "तुसें मेरा जीवन बदली ओड़ेआ, मैं बड़ा पापी बंदा हा, जिन्नै सारी उम्र पाप कीते। थुआड़ा सत्संग सुनियै, थुआड़ी कुर्बानी दिक्खियै, थुआड़ा त्याग दिक्खियै मेरी बुद्धि पलटी गेई ऐ। अज्ज दे बाद च जिंदगी च मैं कोई शिकार नहीं करंग, कोई गंदा कम्म नहीं करंग। जिंदगी दे विच परमात्मा दा भजन करंग ते भावें भुक्खा मरी जांग, रब रब करंग। जे जानवर अपना धर्म नभा दे ते बंदा की नहीं नभा?" अजें उं'दा प्रसंग चला दा हा, इन्ने धोड़ी उस मंदर च शंकर भगवान प्रगट होई गे। बोलो शंकर भगवान। जित्थे सत्संग है उत्थे रब, जित्थे सत्संग है उत्थे रब। सत्संग कुसी आखदे? सत्संग ओह् होंदा जित्थे इक परमात्मा दी चर्चा कीती जाए, इक रब दी गल्ल कीती जाए, उसी सत्संग आखदे। क्योंकि रब दी गल्ल सुनने कन्नै शांति मिलदी है, ठंड पौंदी है हर जीव आत्मा, क्योंकि जीव आत्मा परमात्मा दी अंश है, उसी भी पाओगे। सत्संग ओह् जेह्दे च परमात्मा दी महिमा गाई जाए। सत्संग ओह् नहीं होंदा कि जेह्दे विच अस कुसा कौम दी निंदेआ करचै, कुसा मजहब दी निंदेआ करचै, कुसा गुरु दी निंदेआ करचै, कुसा बंदे दी निंदेआ करचै। ओह् सत्संग नहीं होंदा, ओह् इक भाशन होंदा। सत्संग इक रब दी गल्ल कीती, परमात्मा दी गल्ल। जियां साढ़े इस शरीर दी जात मिट्टी ऐ, सारे एह् मिट्टी ऐ, एह् सब मिट्टी दे ढेर न, इक दिन मिट्टी च मिली जानी। इ'यां एह्दे बिच जेह्ड़ी जोत ऐ, ओह्दी जात ऐ परमात्मा। इक गै जोत सारें दे बिच जगा दी ऐ। तां गै इस शरीर दा मुल्ल ऐ। जिस दिन परमात्मा ने ओह् जोत खिच्ची लैनी, इस शरीर गी लोकें इक रात बी नहीं रक्खनी। जिन्ना मर्जी सोहना शरीर होग, जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, जिस दिन रब ने जोत खिच्ची लैनी, लोक इक रात नहीं रखदे, क्योंकि इस शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ जिन्ना चिर विच राम ऐ। जिस दिन राम ने निकली जाना, एह् शरीर मिट्टी। 2-3 दिन सुआह रौह्नी, ओह्दे बाद च मिट्टी बनी जानी, एड्डा एड्डा घाऽ जम्मी जाना। एह् बंदे दी औकात ऐ महाराज। पर जेह्ड़े अच्छे लोक होंदे, ओह् इस शरीर च जिन्ना चिर जोत होंदी, ऐसी करनी करी जंदे, ऐसी करनी करी जंदे, युगे युगें धोड़ी दुनिया उ'नेंगी भुलदी गै नहीं, नहीं भुलदी। ऐसा परोपकार करी जंदे। शंकर बाबा प्रगट होए। शंकर बाबा जियां प्रगट होए, शिकारिया दा मन ते बदलेआ सतगुरु ने, शिव जी ने। शिकारी फटाफट शिव जी दे चरणें डिग्गी पेआ, माफी मंगन लगी पेआ, "प्रभु, मैं पापी हां, बड़ा बड्डा पापी प्रभु, एड्डा बड्डा पापी कि जिन जिंदगी च कोई अच्छा कर्म नहीं कीते दा।" भोले बाबा ने चरणें च चुक्केआ, गले लाई लेआ। उन्नै आखेआ, "जेह्ड़ा बंदा अपनियां गलतियां स्वीकार करी लै, उसी में अपना बनाई लैन्ना। उस बंदे गी में अपना नेईं बनांदा जेह्ड़ा गलतियां अपनियां छपालदा रौंह्दा, खटदा रौंह्दा।" मड़ा, तू अपनियां गलतियां स्वीकार करी लेइयां, तू प्रायश्चित करी लेआ ऐ, और जेह्ड़ा प्रायश्चित करी लैंदा, ओह्दे पाप खत्म होई जंदे। कदें-कदें कुतै रब दे अग्गें बेहियै प्रायश्चित करा करो, "हे परमात्मा, मेरा जीवन व्यर्थ चली गेआ, जिस लेई तू भेजेआ हो, मेरे कोल कर्म नहीं होंदे, मिगी बख्श मेरे सतगुरु, मिगी बख्श।" शंकर बाबा ने चुक्कियै गले लाया, "मंग कुछ।" आखन लगा, "जिसी सतगुरु मिली जाए, उसी मंगने दी जरूरत केह् ऐ भोले बाबा? बस हुन अपनी भक्ति देई ओड़, जेह्ड़ा बाकी साह बचे दा तेरा नाम जपदा रवां। एह् हिरन हिरनियां नहीं मिलियां, एह् ते मिगी सतगुरु मिले जिनें मेरा जीवन बदलेआ।" खरे कुत्थै साढ़ा जीवन बदली गेआ? खरे कुदी गल्ल सुनियै सानू टकोर लग्गनी ऐ, साढ़ा जीवन बदली जाना ऐ। "उस्सा मौके विमान आए, ओह्दे च हिरन बी, हिरनियां बी, हिरना दा परिवार बी सुन्ने दे विमान च बैठा।" ओह् बी शिकारी बी ते सिद्धा शिवलोक गी गेआ। भगवान शंकर ने आखेआ, "तेरे कोल व्रत होई गेआ मेरा, चार टाइम तू मेरी पूजा करी ओड़ी।" उन्नै आखेआ, "प्रभु, में पूजा थोड़े कीती।" उन्नै आखेआ, "कीती, सारी दिन रात भुक्खा रेहा, मेरे मंदर च बैठे दा रेहा। इत्थै कौन ऐ मेरे मंदर च सारी रात बवा? तू बैठे दा रेहा।" ओह् बेचारा फिरदा रेहा ते बेही रेहा, नींदर भुक्खे पौंदी ऐ। भोले बाबा खुश होए, इसी भोले बाबा आखदे न। एह् भोला बाबा ऐवें नहीं कुसै पर खुश होई जंदा, जेह्दे पर खुश होई जाए उसी अपना बनाई लैंदा। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज इस कथा गी विराम। अगर इ'नें नमें दिनें बिच कोई मेरे कोल गलती होई हो, मेरे कन्नै आई दी जेह्ड़ी पार्टी ऐ, उं'दे कोल कोई ऐसा शब्द निकली जावे जेह्ड़ा कुसै गी शैल नेईं लग्गा होवे, ते मैं इस व्यास पीठ उप्पर, संगत सतगुरु दा रूप होंदी ऐ, माफी चाहंग प्रभु। गलतियां होंदियां बंदे कोलों, बंदा गलतियें दा पुतला ऐ। जे नमें दिनें च मेरे कोल कोई ऐसा शब्द निकली जा जेह्ड़ा कुसै गी शैल नेईं लग्गा होवे, ते मिगी बापस करी ओड़ेओ। जेह्ड़ी कोई शैल गल्ल होग, ओह् तुस रक्खी लैएओ, जेह्ड़ी नेईं होग, ओह् मिगी देई ओड़ेओ। ते मेरी भोले बाबा गी इ'यै प्रार्थना ऐ, महादेव, एह् सिद्धे सादे लोक न, भोले भाले, इन्नी कड़ाके दी गर्मी च बेहियै तपस्या करा दे न, तेरा नाम, तेरी कथा, तेरा सत्संग सुना दे न। परमात्मा, रोज बेचारे कोई पैसा, कोई अन्न पाया ऐ, भंडारा चला दा ऐ। हे परमात्मा, इंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं, इंदी कमाई च बरकत करेआं। जेह्ड़े नौजवान बच्चे सेवा करा दे न, परमात्मा उ'नेंगी रोजगार देआं, नौकरियां देआं। कल साढ़े सरपंच साहब आखा दे, साढ़े ग्रां दे सरपंच साहब जेह्ड़े बड़े अच्छे बंदे न, बहुत गुड बंदे लग्गे। कि'यां? 9 दिन इत्थै बेहियै कथा सुना दे, नेईं ते सरपंच ही मुड़ गया, बल्ला बल्ला। पर अपने पिंडा कन्नै, बलादरी कन्नै मिलियै, सारें कन्नै मिलियै बेहियै इस कारज गी पूरी सेवा करा दे। बड़ा अच्छा मिगी सुभाऽ लग्गा इंदा, बहुत गुड सुभाऽ लग्गा। नेईं ते मते पिंडें च जन्ना, मेरा ते कम्म गै इ'यै, तुसेंगी पता। मते पिंडें च जन्ना, सरपंच लास्ट दिन औंदे, 7 दिन नहीं लग्गना उ'नें। लास्ट दिन उ'नें औना सिर्फ मैक फड़ने। लेकिन एह् सरपंच में दिक्खेआ जेह्ड़ा पैह्ले दिना दा इत्थै सेवा करा दा, हत्थ जोड़ी जोड़ी सारें गी बठा दा, आपूं बी बवा दा। परमात्मा ने तंदरुस्त रखे, परमात्मा इंदे कोल होर समाज सेवा लै। एह् सेवा ऐ, तुसें सेवा दा मौका दित्ते दा, ओह् सेवा करा दे। तो साढ़े सरपंच साहब कल मिगी सना दे हे, आखा दे, जदुआं दे तुस साढ़े ग्रां आवा दे ओ, साढ़े ग्रां दे मते बच्चे जेह्ड़े न, ओह् रोजगार लग्गी गे। एह् कल आखा दे। एह् बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ कि बड़े बच्चे साढ़े जेह्ड़े रोजगार लग्गी गे। तो मैं इ'यै भोले बाबा अग्गें प्रार्थना करङ, हे भोले बाबा, सद्बुद्धि पाएं इ'नें बच्चें गी, इ'नेंगी रोजगार देआं, इ'नेंगी तंदरुस्तियां देआं, इं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं, और इ'यां गै सारे मिली जुलियै रौह्न। जेह्ड़ा मिली जुलियै रौह्ना, ओह्दा नजारा बक्खरा, महाराज। जेह्ड़ा ग्रां मिली जुलियै चलदा, ओह् ग्रां तरक्की करदा। जेह्ड़ा घर मिली जुलियै करदा, ओह् घर तरक्की करदा। बस इ'यां गै तुस जेह्ड़े अपने हक हलाल दी कमाई दा पैसा सालो साल भंडारे करदे ओ, साधु ब्राह्मण दी सेवा करदे ओ, आए गे दी सेवा करदे ओ, मेरा इ'यै आशीर्वाद ऐ कि भगवान भोले बाबा तुसेंगी इस्सै कम्मा च लाई रक्खे और इ'यां गै थुआढ़े बच्चे रोजगार लग्गन, नौकरियां करन, उं'दियें कमाइयें च बरकत होवे ते इ'यै नेह् गै कम्म करन। नेईं ते में मते ग्राएं च जन्ना, जित्थै निक्के निक्के बच्चे अज्ज नशें गी लग्गी गेदे, 15-15 साल दे बच्चे। शुक्र करो, इ'यै नेह् कारज थुआढ़े ग्रां च होआ दे न, इ'यै नेह् करा करो, क्योंकि बच्चे साढ़े गी पता लग्गे कि साढ़ा जेह्ड़े पूर्वज न, उं'दे केह् इतिहास ऐ। अस सारे ऋषियें मुनियें दी संतान। एह् भारत देश ऋषियें मुनियें दी संतान ऐ। भारत देश गी विश्व गुरु आखेआ, सारे विश्व दा गुरु ऐ। बड़ा मटीरियल छोड़ी गेदे न महापुरुष असें लोकें लेई। गीता देई गेदे, गुरु ग्रंथ देई गेदे, रामायण देई गेदे, एड्डी एड्डी धन सानू देई गेदे न ओह्, कि फिर भी अस डोलचे, फिर भी अस भड़कचे, ते फिर अस उंदी, जिसलै अस ऐसे समागम पिंडें च करागे, साढ़े बच्चें गी पता लग्गग कि साढ़े जेह्ड़े पिछले पूर्वज न, ओह् कैसे कैसे भक्तिवान लोक। ते नेईं ते भी केइयें ग्राएं च जन्ना, निक्के निक्के बच्चे नशें गी गिज्झी गे। इक इक बच्चा नशे करदे न, राती मौके मोए दे होंदे न। जिसलै घर आह्ले दरवाजा खोलदे ते अंदर मरे दे पेदे होंदे। 16-16 साल दे बच्चे। अज्ज इक इक बच्चा ऐ साढ़ा। जिस माता पिता दा इक बच्चा नशें गी गिज्झी गेआ, ओह्दा ते इत्थै जीवन नरक बनी गेआ, अग्गें केह् बनना? बचाओ बच्चे अपने गी, इ'यै नेही जगहें च लेआओ, इ'यै नेही जगहें च उ'नेंगी लेओ, मंदरें लेओ, गुरुद्वारें लेओ, उ'नेंगी पाठ सनाओ कि इ'नें गंदियें आदतें कोलू अस बचचै और तरक्की करचै। नेईं ते बहुत बुरी आदत। थोड़ा जेहा एह् बी ख्याल रक्खना। सो बच्चें गी इ'यै नेह् समागमें च लेआना, जाओ बच्चू, सेवा करो उत्थै। जिसलै ओह् सेवा करग, दिक्खग ना, एह् परंपरा चलदी रौह्ग। दिक्खो, एह् प्रेम ऐ, रब्ब दा नांऽ प्रेम। प्रेम ऐ ते तुस सारे बैठे दे, जे प्रेम निं होंदा ते तुस बौंह्दे हे? रब्ब दा नांऽ, साढ़ी रामायण, साढ़ी गीता, साढ़े पुराण, साढ़े ग्रंथ सानू प्रेम सखांदे न, सानू कट्ठा बौह्ना सखांदे न, सानू धर्म सखांदे न, सानू दुक्खें दलिद्रें कोलू बाहर कढदे न। इस करियै मैं भगवान अग्गें प्रार्थना करनी, भोले बाबा, इ'नें सारे लोकें दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं, तंदरुस्त रक्खेआं इ'नेंगी, और जेह्ड़े नौजवान बच्चे सेवा करा दे न, उ'नेंगी रोजगार देआं, उं'दियें कमाइयें च बरकत करेआं, कि इ'यां गै ओह् भगवान दे घर सेवा करदे रौह्न, इं'दियां कमाइयां ऐसे कम्में च लगदियां। कट्ठे अस बनाचै ते कट्ठे खाचै। मेरी इ'यै सतगुरु अग्गें प्रार्थना, मेरी इ'यै अरदास उस परमात्मा दे अग्गें। तो मैं पैह्ले तुसें दस्सेआ कि अगर मेरी गल्ल कुसै गी चंगी नेईं लग्गी, तो मिगी बापस करी ओड़ेओ। जेह्ड़ा बोलदा ओह्दे कोल कोई गलत बी होंदा। तो बाकी बहुत अच्छी कमेटी ऐ, बड़े अच्छे सेवादार न, सारे मिली जेह्ड़ी तुस इस कारज गी करदे ओ, इक अपने नां दी ताड़ी मारियो, इक महादेव दे नां दी ताड़ी मारो, जेह्ड़े मंदर दे विच कारज होआ ऐ। इक कोई मेरे नां दी करो। तो अज्ज कथा गी मैं विराम देआ दा। हून 9 तरीक एह् जेह्ड़ा म्हीना आवा दा, काठगढ़ भोले बाबा दे मंदर च कथा चलनी ऐ 7 दिन, 9 तो 15। फिर 5 नवंबर गी कथा बौह्नी ऐ डिग्गुएं दे डेरे बसंतपुर, 5 नवंबर कोला लेइयै 11 नवंबर तक। 22 नवंबर तो 28 नवंबर बौह्नी दतारपुर, बाबा ईसर दास दे स्थान पर। तो 29 तरीक गुरु पूर्णिमा, एह् जेह्ड़ी 29 ऐ, साला बाद गुरु पुन्नेआ औंदी। गुरु पुन्नेआ जित्थै जित्थै बी थुआढ़े गुरुद्वारे न, गुरु घर न, एह् साला च इक दिन आंदा ऐ गुरु दी पूजा। आखदे जेह्ड़ा गुरु पुन्नेआ गी अपने गुरु दे दर्शन निं करे, ओह्दे बी साला दे पुन्न खत्म होई। एह् लिखे दा। एह् तां गै बने दा कि उस दिन गुरु महाराज दी पूजा करनी, गुरु दे दर्शन करने। जित्थै बी थुआढ़ा कोई गुरु पिंड ऐ, 29 तरीक ओह् दिन आवा दा, बड़ा बड्डा दिन। तो हून साढ़े सरपंच साहब सारी संगत दा धन्यवाद करङन। अगली सूचना देङन जेह्ड़ी बी होग पिंडा दे बारे च, सरपंच साहब दस्सङन। ओह्दे बाद फिर आरती करने आं, आरती करियै ते फिर भंडारा खोलने आं, क्योंकि अज्ज मैं बी जाना, 18-20 दिन होए मिगी बी घरा निकले दे। तो इस करियै परमात्मा तुसें सारें गी तंदरुस्ती देवे। तो सरपंच।